24 अप्रैल के एक फिल्म रिलीज होने वाला रहिस हे, जेकर नाम हे भुइयां। अंदर से खबर आत हे संगवारी हो, सोशल मीडिया म पोस्ट भी डले हवे, कुछ तकनीकी प्रॉब्लम से सेंसर म कमी हो गे हे। एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, अभी सेंसर म जो सेंसर बोर्ड हे, ओमा कोई नया अपडेट आए हे, रूल नियम आए हे, तेकर वजह से फिल्म ह डिले हो गे हे। अच्छा बात हे, सवाल ये हे, फिल्म ह डिले तो होए हे, लेकिन एकर पीछे जो जनता जनार्दन मन के भरोसा रहिथे, विश्वास रहिथे, ओमन के का? आज हमर बीच म एक भाई ह पहुंचे हे, जो ये फिल्म ला देखे आए रहिस हे। यही उम्मीद म 24 तारीख के भुइयां पिक्चर ला मैं देखूं अउ अपन छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भाई, बहिनी, कका, बबा, सियान मन ला जाके बताहूं। ओ भाई ला मैं बुलाना चाहूं। आ गा भैया। कइसे हस गा? हाँ, बढ़िया। कहाँ ले आ रहे? मैं तो रामकुंड आश्रम। अउ काय नाम हे जी? लल्ला। का साग खाए हस? है भाई, गोभी आलू। गोभी आलू। तो हाँ, तो दूध भात हे गा भैया। सवाल ये हे, अभी मोला तैं बताए हस कि ये फिल्म ला देखे आए रहे हों, लेकिन कुछ कारणवश जो सेंसर म प्रॉब्लम हे, तो रिलीज नहीं हो पात हे। अब ये एक सवाल हे संगवारी हो, आप मन के लिए, भैया ह तो देखे आए रहिस हे भुइयां पिक्चर ला। भैया, ये पिक्चर के बारे म कब पता चले रहिस हे तोला कि ये फिल्म ह 24 तारीख के रिलीज होत हे कहिके? ये तो बहुत पहले देखा था पोस्टर में, डेट दिया हुआ था, तो इस हिसाब से देखने आया था। यहाँ आके देखता हूँ, कोई दूसरा ही लगा हुआ है। आज आप मन के भरोसा टूटे हे, फिल्म देखे के एक उम्मीद ह टूटे हे। भरोसे से आए थे कि देखेंगे करके, अब नहीं देख पाए। फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला का बोलना चाहू आप मन? वही समय डेट को थोड़ा ध्यान में रखना चाहिए। एकर से नुकसान कोन ला होथे, प्रोड्यूसर मन ला होथे कि जनता जनार्दन मन के भरोसा के? वही जनता का जब भरोसा ही टूट जाता है ना, डेट तारीख जो है फिक्स रहना चाहिए। हमन तो तैयार रहिथन फिल्म ला देखे बर, लेकिन जब डेट आगे पीछे होथे तो भरोसा टूट जाथे। बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ। हाँ, मोर चैनल ला देखबे गा, तोर वीडियो आही। हाँ। ठीक है। त संगवारी हो, भैया हा पहुंचे हे जहां ले फिल्म देखे आए हे श्याम टाकीज रायपुर में, एक भरोसा हा टूटे हे। सवाल ये हे, जब एक फिल्म हा हर शुक्रवार के कोई भी सिनेमा हॉल में अपन एक सपना ला लेके जाथे अउ सोमवार तक ओकर फैसला हो जाथे, तो भरोसा काकर टूटथे? मैं भुइयां हंव, मोर छाती म रावण, कंस जइसे कतको अत्याचारी पैदा होइस। देखा जी भैया हो, छत्तीसगढ़ म फिल्म बनाना इतना आसान नहीं हे, जितना आप मन आसानी से रिलीज कर देबो कहिके सोचथव। शिव शंकर, मैं चाहत हूँ तैं मोर मंदिर तक आई के रद्दा तो बनवा दे। अब सवाल ये नो हे संगवारी हो कि फिल्म ह डिले काबर हो हे, सवाल तो ये हे सीजी फिल्म के साथ हर बार काबर होथे, कभू प्रमोशन म वीक, कभू टाइमिंग गलत, अउ कभू तो सेंसर म टेक्निकल इशू। अगर फिल्म बनाना मेहनत हे तो ओला सही समय म रिलीज करना भी जिम्मेदारी हे। देखा संगवारी हो, ये जो गलती हे किसी एक आदमी के नो हे, सिस्टम के हे, प्लानिंग के हे। आप मन जो ग्राउंड रियलिटी ला नहीं देखव, ओकर हे। तो कहीं ना कहीं हमन ला सिस्टम मा फेल नजर आथे, जो हर बार सीजी फिल्म मा हमन ला देखे बर मिलथे। अउ ये सवाल ह बार बार एकर नाम से उठथे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, भाई बहिनी, डायरेक्टर प्रोड्यूसर मन तैयारी ला सही ढंग से नहीं करे रहय। लेकिन सच का हे, भरोसा काकर टूटथे, नुकसान काकर होथे? प्रोड्यूसर के, निर्माता के, अउ सबसे ज्यादा हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, भाई बहिनी मन के, जेमन एक उम्मीद लगा के बैठे रहिथे कि हमन अपन बोली भाषा ला, सिनेमा ला सपोर्ट करबो। ये जो सिनेमा हॉल के आप मन ला ग्राउंड दिखत हे, यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन एक उम्मीद लेके आथे। अब सवाल ये हे, ये गलती काकर हे? गलती सिर्फ एक आदमी के नो हे संगवारी हो, सिस्टम भी हे, प्लानिंग भी हे और कोऑर्डिनेशन भी हे। लेकिन सबसे बड़े नुकसान काकर होथे? कलाकार के, निर्माता के और सबसे ज्यादा हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, भाई बहिनी, कका बबा, सियान मन, जे मन हे दर्शक, ओ मन के। काबर जब बार बार ऐसे होथे तो जनता के भरोसा ह धीरे धीरे टूटे लगथे। मैं आज पब्लिक से पूछेंव, अगर फिल्म बार बार डिले होथे तो एकर से आप दोबारा फिल्म के इंतजार करहू? भाई, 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 अगर कोई भी फिल्म हा डिले हो जाथे, अगर सही टाइम में रिलीज नहीं हो पाथे, तो आप मन के का भरोसा टूटथे? नहीं। नहीं टूटे? नहीं। जैसे टूटे। आप मन ला पता है भूत बंगला, हाँ, रिलीज होने वाला है, हाँ। और वो दिन रिलीज नहीं होइस, तो आप मन के उम्मीद टूटही कि नहीं? टूटही। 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 टूटही ना? हाँ। आज भुइयां पिक्चर रिलीज होने वाला रहिस हे, हाँ। और कुछ दर्शक मन, जैसे आप मन देखे आहो पिक्चर, तो वो मन उम्मीद लेके आ रहिस हे कि आज रिलीज होही कहिके, लेकिन रिलीज नहीं होइस। तो जो फिल्म वाला है, वो मन ला का मैसेज देना चाहू? आप मन के जो भरोसा रहिथे, उम्मीद रहिथे। विश्वासघात नहीं करना चाहिए। है ना? हाँ। चला, ठीक है, धन्यवाद। त देखत ह संगवारी हो, हमर दाई दीदी भाई बहिनी मन का बोलत हवे, विश्वास नहीं टूटना चाहिए, विश्वासघात नहीं होना चाहिए। तो यही तो हमर सिनेमा प्रेमी भाई मन जब अपन राय ला देथे, रिव्यू ला देथे, तो अच्छा अच्छा के पिक्चर के सुपर डुपर हिट है। अरे हव, ए दे संगवारी हो, मैं हा कैंटीन में खाए हूँ, अगर पैसा नहीं दे हूँ, तो ए बबा हा आ गे मोर करा पैसा मांगे। कतेक पैसा देना हे गा? दो प्लेट है ना, 60 रुपए। दो प्लेट खाए हो? हाँ, 60 रुपए। और काय खाए हो? समोसा। समोसा? हाँ। समोसा खाए हो, कैंटीन में पैसा दे बर भुला गए हो, आज पहली बार है। हाँ, पहली बार है। वैसे रोज खात हो ना? हाँ, डेली खाते हैं। हाँ, वो डेली खात हो इमन के कैंटीन में। चलो, दूध भाते अभी वीडियो बनात हगा। अच्छा, एक बात बताओ, ते देख, ये पिक्चर आज रिलीज होने वाला रहिस हे, दे हा। अब मान ले तोला पता है कि मैं हा भुइयां पिक्चर देखे जाहूँ, और तोला बाई चांस यहाँ सिनेमा हॉल में आके पता चलथे कि आज पिक्चर रिलीज नहीं होथे, तब फिल्म वाला मन ला का बोलबे गा? डेट निकालो नहीं, डेट निकालो तो अच्छा, वही तारीख में लगना चाहिए। है ना? हाँ। एकर से हमन के पब्लिक लोग परेशान हो जाते हैं। पब्लिक मन परेशान हो जाथे, भरोसा टूट जाथे ओमन के। मैं खुद गुढ़ियारी से आया हूँ देखे बर। भुइयां पिक्चर ला गुढ़ियारी ले आए देखे बर, अउ एमन के कैंटीन मा खाथव घलोक, अउ पिक्चर घलोक देखथे। अउ का, अउ सबसे बड़े प्रूफ देखाथव, जेहा गेट मेर खड़े रहिथे, टिकट ला काटत रहिथे। आना गा, आना गा, लेना फोकट गोठिया देगा। हाँ, चल ता पैसा वैसा दे के आ जा होती ले। आ तो एक ठो शायरी बोलना चाहत हूँ मैं। हर गम भूल जाता हूँ, खुशी से खिल जाता हूँ, हर गम भूल जाता हूँ, खुशी से खिल जाता हूँ। जब भी आपकी याद आती है धरती माँ, खुशी से खिल जाता हूँ। का बात है। तो सवाल ये है, फिल्म हा डिले तो हो है, हो सकत है अउ बेस्ट अच्छा से बेहतर बने बर होत होही। हाँ। है ना? और सवाल ही यही है संगवारी हो, काबर कि सेंसर में जो तकनीकी प्रॉब्लम आए है, पूरा डिटेल ला बताहूँ त निपोर के हो 2 दिन हो जाही। नेक्स्ट वीडियो में पूरा डिटेल बताना भी नहीं है, पूरा डिटेल बताना भी नहीं है, है ना? प्रमोशन और प्रीमियम शो के मतलब का होथे, है ना भाई? तो पूरा डिटेल बताए बर फिर दर्शक मतलब तो टाकीज में आएच बर पड़ही देखे बर, तो एमे शॉर्टकट में ही बताना है कि डेट यदि आगे बढ़े है तो जरूर कुछ कारण है, एखर नाम से आगे बढ़े है। और ये पिक्चर बहुत ही अच्छा है, भुइयां मतलब धरती माँ होथे, और ये पिक्चर ला कोई भी तारीख के यदि रिलीज होथे तो ओला दर्शक ला श्याम टाकीज में आए बर पड़ही देखे बर। जी, तो संगवारी हो, मया प्यार दुलार दुहू, सपोर्ट करहू। आज हमन तो आए रहेन श्याम टाकीज रायपुर में, 24 अप्रैल के भुइयां फिल्म ह रिलीज होने वाला रहिस हे, देखबो कहिके। आए के बाद पता चलथे कि फिल्म ह रिलीज नहीं होथे, सेंसर प्रॉब्लम है। अब जनता मन फैसला कर चुके हे, अब फैसला आप मन के हाथ में है। सपोर्ट कराओ या इंतजार, लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हो, जय।